नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अस्नोटी ग्रामपंचायत कार्यालयात मंगळवाराक धरणेक बशिलो वामन आचारी. आज बुधवाराक दुसरे दिवस धरणेक बशिलो तसा. कारवारच्या अस्नोटी ग्रामपंचायत व्याप्तीच्या काही भागात पिवच्या उदकाची व्यवस्था गेल्या 3.5 महिन्याच्यान बंद आशिल्ल्यान ग्रामपंचायत हेलपाटे मारण अखेर ग्रामपंचायत अध्यक्षाल्या लिखित आश्वासनाप्रमाणे उदकाची व्यवस्था करूक ग्रामपंचायत असफल जाल्ल्यान मंगळवाराक धरणेक बशिलो वामन आचारी आज बुधवाराक सुद्धा ग्रामपंचायत कार्यालयात आसा. बुधवाराक सांजे 7:30 वाजताना मेळिल्ल्या माहिती प्रमाणे उदकाच्या पंप सेटाची दुरुस्ती काम दनपारा सुरू केला अशें पीडीओन माहिती दिला अशें कळला. केन्नापर्यंत हे काम पूर्ण जावन उदकाची व्यवस्था जातली हे नक्की कळू येईल ना. जोपर्यंत उदकाची व्यवस्था जायना तोपर्यंत वामन आचारी हेमी कार्यालय सोडना असो निर्णय घेतला. ज्या ग्रामस्थाल्या नेतृत्वपणान वामन आचारी धरणेक बशिले ते सगळे ग्रामस्थ अस्नोटी ग्रामपंचायत कार्यालयात येवन आचारी हेमगेली विचारपूस करून ताका धैर्य दिताली अशें कळला. मागेले नाव वामन बाबू आचारी. हांव सावंतवाडा निवासी. मागेले उदका बद्दल समस्या आसा म्हूण घेवन हांव अस्नोटी ग्रामपंचायतीक धरणी बसलेलो. काल 12 घंट्याक हांव येवन हांगा बसून रावलो. तर खंयचोच म्हाका काल निर्णय मेळ्ळो ना. आनीक खंयचेच म्हळ्यार पीडीओ खंयचे मेंबर खंयचेच म्हाका येवन कसलेंच कांय सांगलें ना. आनीक तेजे प्रमाणे आज काम जातलें म्हण नंतर ती म्हाका आयच्या दिसाक सांगलें पीडीओ येवन. आनी पीडीओन म्हाका आज काम जातलें म्हण सांगिल्लें. आनी तेजे प्रमाणे हांव आज दिसभर हांगा रावन घेवन पळयती आसा. तर ते आज 4 घंट्यार तेमी काम चालू केलां अशें म्हगेले अंदाज आसा. आनीक ते 4 घंट्यार काम चालू केल्लें ते आज रात्र पर्यंत जातलें काय जायना हेजी म्हाका पुराय कांय खबर ना. जर ते मागीर जावन घेवन जर म्हाका तेजी जर पुराय म्हायती मेळत जर हांव आज सांजेक घर वयतलो. ते अशेंच घर वतना जर ते चालू करून मागीर घरा कडेन मागीर नळांतल्यान उदक चालू जावूं जाय सावंतवाडा तेन्नाच हांव घर वयतलो असो हांवें अटल निर्णय घेतलेलो. तशें म्हण आयच्या दिसाक ते कितले पर्यंत काम जातलें कशें तेजी म्हाका पुरो अंदाज मेळट ना. तर आतां जाय कदाचीत फाल्यां बी जाय. फाल्यां जाल्यार हांव फाल्यां वयतलो. आतां जाल्यार आतां वयतलो. ना जाल्यार हांगाच रावतलो अशें म्हागेलें म्हणणें आसा. कारवार बसस्टँडा खिंचान कोडीबीर देवळापर्यंत सकाळी 7:30 ते 8:30 या वेळेत स्वच्छता कार्यक्रमाचे आयोजन. कारवार जिल्हा कायदेशीर सेवा प्राधिकरण आणि जिल्हा वकील संघ कारवार हेमगे संयुक्त आदारान कारवार बसस्टँडा खिंचान कोडीबीर देवळापर्यंत सकाळी 7:30 ते 8:30 या वेळेत स्वच्छता कार्यक्रमाचे आयोजन केले. शहीद दीस व राष्ट्रीय स्वच्छता दिसाचो एक भाग म्हणून ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले. महात्मा गांधी चित्राचेर पुष्पहार अर्पण केल्यानंतर शोभायात्रा जिल्हा न्यायालयाच्या आवारातल्यान सुभाषचंद्र बोस सर्कल मार्गातल्यान जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेली. नंतर माध्यमिक शाळेतल्या भुरग्यांसाठी भाषण स्पर्धा घडवून हाडली. स्पर्धेच्या विजेत्या विद्यार्थ्यांचो बक्षीस समारंभ आयोजित केलो. ह्या निमित्तान न्यायालयाच्या आवारातल्या वकील संघाच्या सभाभवनात कायदेशीर जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवारात कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम. कारवार जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण खात्यामार्फत आयोजन केलेल्या राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाचे उद्घाटन
जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टे हेमी दिवली पेटवून केले. या वेळार कार्यक्रमा उद्देशून ते म्हणले की कुष्ठरोगाची समर्पक माहिती देऊन भारत देश कुष्ठरोगापासून मुक्त करूक आम्ही सगळे एकजुटीन काम करया असे तेमी सांगले. हो रोग निवारण करण्यासाठी खूप प्रगती झाला. जसं देशात पोलिओ रोग मुक्त झाला तसं हो कुष्ठरोग मुक्त करया. जिल्हा कुष्ठरोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर शंकरराव हेमी सांगले की कुष्ठरोगाबद्दल जास्त सहानुभूती उद्देशान स्पर्श कुष्ठरोग जागृती अभियानासारख्या कार्यक्रमाची योजना केला. ग्रामीण भागात खूपशे अंधविश्वासाचेर लक्ष दितात. आता काळ बदलला. या रोगाक औषध उपलब्ध असा हे पटवून दिवचे आमगेल्या हातात असा. या वेळार डॉक्टर शरद, डॉक्टर शिवानंद, डॉक्टर सूरज नायक आणि इतर डॉक्टर हजर आशिल्ले. रामनगरच्या निवृत्त सैनिकाक गावात मित्रमंडळीले जोरदार मिरवणुकीन स्वागत. रामनगर पहिली देशाची सेवा करून निवृत्त जाऊन येयल्या सैनिकाबद्दल विशेष अशी माहिती कळू येनाशिल्ली. जाल्यार आत मात्र हेजे उलट चित्र पळोवंक मेळटा. गांवागांवां सेवानिवृत्त जाल्ल्या सैनिकाले मोठ्या दबाज्यान स्वागत केल्ले दिसून येता. तशेंच कारवार तालुक्याच्या रामनगरात 24 वर्सां सेवा करून येयल्या रामनगर निवासी सैनिकाले नागराज महिंदकर आणि तिनई घाट निवासी दिगंबर गावडे या सैनिकाले तेमगेल्या मित्र परिवारान सजयल्या वाहनात विराजमान करून रामनगर शहरातल्यान वाजत गाजत मिरवणूक काढली आणि शिवाजी सर्कलात त्या दोन्ही निवृत्त सैनिकालो विविध संघटना आणि गण्य व्यक्तीन गौरवपूर्वक सन्मान केलो. मिरवणुकी वेळार फटाक्याची आतषबाजी करतेर शिवाजी सर्कलच्या छत्रपती शिवाजी महाराजाल्या पुतळ्याक हार अर्पण केले. या वेळार दोन्ही सैनिकांन देशासाठी दिलेल्या योगदानाबद्दल सुप्पा वॉरियर्स माजी सैनिक संघटना, रामनगर मुस्लिम समाज संघटना हेमी पुष्पगुच्छ, हार, शाल, श्रीफळ देऊन सन्मान केलो. या वेळार सत्कार मूर्ती श्री नागराज महेंद्रकर हेमी सांगले की आपण सैन्यात राहून 24 वर्ष देशाची सेवा केली. सैन्यात संधी मेळ्ळी ही अभिमानाची गोष्ट. आयच्या युवान सैन्यात भरती जावचे प्रयत्न करू जाय. ते खातीर आपण आपल्याच्यान जाता ते मार्गदर्शन तेमकां दिता अशी तेमी या वेळार युवाक स्फूर्ती दिली. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.